जे वास्ते हिता हलियो वन हिता मां ये न वेंदुसि अम्मा ये हरगिज़ तो न वेंदुसि अकबर खान जी हवेली के खंडर बणाए पोइ वेंदुसि न पुट न जिद न कर हिता हलियो वन जिद तू थी जिद करी अमर मां न छो जिद न किया हिकड़ो तो पुट मराए चुकी है बे के मरंदे नथी दिसी सका जेकॾहिं वाकई मूंखे मां समझी थो त ही मुंहिंजो हुकम अथई अमर जो हुकुम अखियुनि ते रमण मां तव्हां खां परे कोन वेंदुसि इते ई आस पास हूंदो